अरे आई बहुत तो गुलाम कोई है मार के फाड़ दे मौगी है हां खबरदार हमर तर कोनो हक नहीं बुझाइल तोर हमरा कोनो हक रे अगर माल चाहि माल भौजी भौजी हो ए भौजी पहले पानी लाओ हो बाप हो तुम घर नहीं करता दीदी जी नहीं खींची हम लाते हैं हैं रुकी लाओ तने भावल बना तू बोलो दीदी जी नहीं खी दीदी नहीं खी आगे अपन मनहूस चेहरा लेके आई इनका तोर मिजाज घबराई रहता हमें अरे हटाइबे के हम लताओ तुम्हारी कही है हटाइबे कि हटाइबे ऐसे काहे का होता नहीं जी देख देख रहे जरूरी कर अनुसार हम करता नहीं नु हमारा का अनुसार आप अनुसार का काम नहीं खे तू अपन जाके काम कर अपन हमरा फेरा मत रहो देखी हम मानता नहीं कि हमर माई भाई तोप कैसे रख तोप के दिखाओ मत चेहरा वाला भर में विश्व सुंदरी तू ए जी हम जानता नहीं कि हमार बाबूजी करार करके कि मोटरसाइकिल जब नहीं खन देले लेकिन हमरा जानता नहीं कि हमार बाबूजी के कितना ज्यादा तबीयत खराब बटे तबीयत खराब मौरी काहे नहीं जा तार पापा मौत नहीं जा और बताई का हमर बाबूजी के जान से बढ़ के रखते मोटरसाइकिल हां बाटे काहे ला करार कर रहन 2 लाख रुपया को गाड़ी काहे ला करार कर रहन फिर के का मिलत है जी सब करके हां हमरा डायरेक्ट कदरी के हम तोर मुंह नहीं खी देखल चाह जब तक मोटरसाइकिल ना मिले जब तक ले जब करार कोई मैं तोर बाप हमरा से मतलब नहीं खेरवा ना तोर मतलब नहीं खे मतलब होई ओई दिन कि जब दहेज जीवन तय भइलो मिली पता नीनू कि हमर भाई छोट बटे वो नहीं के दे सकत हूं ना कमाला या हां भैया ठेकेदार है के आगे ठेका लेके चल तेरा माई के भाई का बैठे बड़ा हो भिखारिया के बेटी गिरी ले लजो ना लजो होने चलो हां पानी लेके होता है मंगा तक के से पानी तक के पानी होता रो के बेटी भगवान न कर रो को ऐसन घर पर मिल जाई त हेकरा में चुपचाप रह ठीक बाटे नु एगो हीरा में या कोयला में अंतर नहीं थे हैं जी पानी पी ली ये देख लो से फलावा देम का चार हटा पानी अपन हम नहीं अपन भैया का पानी देबे भर ना तोरे सर का कहू बाटे तेरा ठीक है तेरा करो काहे ने खै करके धक के हाथ भगा दे थोड़िया आवती भीरिया त रुक ना अभी मौका में बानी अभी देर बानी 6 महीना के टाइम 6 महीने में अगर गाड़ी ना मिलल तो इनकर विदाई बाई से अब तारा के गाड़ी मिलतिया ना रुक ना कह अब ना दिहसन तोरा नहीं क्यों बिहार तो ना ऐसे टॉर्चर कम तो फिर दहेज गड़ियो ना मिली अब मिलतिया तारा के गाड़ी तोहर समझ में नहीं खेवत कहां में भौजी कितना दिन हो गइल भाभी रे नियो यन बहरी आ तू कहां गई रह कहां में मोटर दुआरा पठाऊ का का बोले उस खाना में उहे नु बनाई बिया हमर तो खाए के मन नहीं करत ओकर हाथ से खरिया के ये जाने का कोई से का ना कोई तो हम कितना ऐसी तो नहीं पानी पी ये पानी लेके होती है बैठ हम लेके आतन पानी जो लेके आता ये एगो बहन बिया हैं चंचल है वो का कोई का मुंह में से खाली होता है कहां भाई रे भिखारिया का बेटी आय सुनाता कि पलंगा तुरंत रहबी हां दीदी जी हां दीदी जी कने बड़ी का दीदी जी आ सुन अपना ना है मुहवा से गंदा मुहवा से ना तो हमारे दीदी जी मत कहिए ठीक बा आ तू का चाहता इसे ई तू बताओ आय तू का चाहता रे कहीं दीदी जी हमरा के दीदी जी काहे नहीं कि कह सकत है हमरा दीदी जी नहीं है ना बानी हमर बड़ बहिन नहीं है ना बानी बड़ बहिन जैसा का है का तू चाहता री हमर बतिया देवरा के आय मुआवल चाहता री आय बिना खइले पियले दीदी जी हम आय रे कुलछनी तोहरे चलते हमर देवर के घर में नहीं खन रहते आय साधु संत जैसा रहत ना बहरी अच्छा दीदी जी रे बताई कहते तो हम बेकार हो जी हमार भाई बाप सौंखे नहीं के देत रहे तो जानत है कि हमार बाबूजी के तबीयत खराब बाटे कितना तेजी से हमार भाई कितना छोट बा ई बताओ कि कितना छोट बा चाहे पूछू बा हमरा उससे मतलब नहीं के जब देवे के औकात ना रहे त हई हाथा को कवड़ी कर के करार करे खातिर काहे कइलस घर समाज में हमार बाबूजी के देवे के औकात रहे जी उनका का पता रहे कि विपत आई तो चारों दिन से हमरा बियाह खातिर वो का ना सोच ले रहा लेकिन ऐसा हुई है बोलते वो का करस रे बताएं त काहे इहे घर में कइलस जाके टूटही मरैया में कइले रहित
भिखरिया बिल्डिंग में देखिए जब बिल्डिंग में हमार बेटी रही दीदी हैं भगवान खातिर हमर बाबूजी के भिखारी मत कही। काहे ना कही टीबिया हम मोर दे तौने ठीक रही हैं खटिया तो ना भिसेलता मोर तो तौने ठीक रही दे आ जाके एगो 200 को कफन कीन के दे देती हम हैं इतना हमर एथी ना रही हम दीदी औरत एगो लड़की बने एगो लड़की हो के एगो औरत हो के एगो औरत की मजबूरी नहीं के समझ। अरे हमारे अपना में तुम ना करबी आय कौन तनी बोला भी आय हम तो इतना हाली कहत नहीं कि यहाँ पर हई हई ऐसे मुंह से अपना हमारा दीदी जी मत कह दी कितना बार जब तू आई ही बड़ी फ्री में नौकरानी जैसा तो काहे नहीं कि कामवा कर आय हम कौन काम नहीं के करत रहो रे बताई अरे के बारह तक सब काम तो करते नु बने का काम करते रे एगो खाना बनाई के बाप रे दाल में तो हाथ ना बुझे नमक उ झील के रख देले बारी वैसे हमने खाना खाई ना जाए हां वैसे खाई ना जाए वैसे ही रे अरे पुलक हम नहीं की डाले वो बुच्ची जी डालले बने बूची जी तो हमार किचन में जइबे ना करली उनका आगा में खाना में दी ना हम ठीक ना वही के डालले बने वहाँ के पता ना कहे हमरा से इतना ज्यादा चिड़ी ना। अरे बाप इतना छोटा बच्चा बनी वहाँ के तो ऐसे ना करे के चाहिए। अरे बाप रे बाप मतलब अया से ना पूरा तो दया से पुरेबू आज हमारे नंदी पतुआ रूप लगावत रू कि नमक डाले दाल में हैं कहां बन टिकर बाबूआ उत्तर ओकरा बाद में बताओ त नहीं नहीं खाली बेटा वैसे बतिया रे भगवान जी हम का करे हमरा को समझ में नहीं के आवत जेठ जेठानी सास ससुर नाराज रही तो चले बने सासू तो हमार नहीं कि क्यों काले कुछ कहे लेकिन हम पति हमार मुंह नहीं कर निकल चा एकरा मतलब एजी के लोग से हमरा से कोनो मतलब नहीं के बाटे तो बस पैसा से और गाड़ी से कोनो मुंह से माई भी फोन के कहीं कि माई गाड़ी दे दे। हाँ ये दादा है बुझाता कि महतारी वाली बेटी है हो बुझाता कि करमाई मोर को बेही कहता ना बाहरे में लिख पैदा कर ले बड़ू कहता ना हाँ हेरे कहम तो बुझेबे ना करी हो जाए भागत उजा बुझाता कि हम काटत या महतरिया तू लोग के न ओ रे रमना होई देखो एकरा के लातन मुकन मारा बजना हेरवाई त भाग तू खाली भाग तब तोरा के बता बतानी हम स्कूले जाए कहतन तो वो नहीं कि पारी भर के भइली कनी कहिया पढ़ियन लिखियन तू लोग बापे लेखा मछरी मर बुझा गई हमर का हो कने का करतड़ू का जी दीदी जी का करत बेटिया में मार ढील हो गई बैसन का हो अरे हाँ जी मारे ढील ओ ये दादा मोटा मोटा ढील भइल बैसन अही ये मौगी घरे रहेलु तो पर भी लइका के एथी ना कर आ ये दादा त भागल न चलेलिस जी भागल चलेलिस सन और सब बताई गोतनी के खूब सुख मिलता न अब का ये कने का मार सुख मिलत टुए हमर देवर के एकदम करम फूटल रहे कि आज भाठा गइलन ओ जीवा बियाह करके काहे जी बचन ना खाली हमरे आगे भाट देला हवन देवर के कनिया त निमन हिया एक कने निमने हिय त का हमरा कनेवा खाए रे दे दही ई बताव लइका के सबक ना रहल हटे मोटरसाइकिल पर चढ़े खातिर आए करार क के आ भरल समाज में कह के कि हम हई हई देम कहां से कुछ ना देलन जा अंगूठी देवेला करेलन जा अंगूठी ना देलन सा चेन देवेला करे चेनो ना देलन सा हिया तक मोटरसाइकिल ना देलन सा आजकल त टूटा हो मरैया घर जना का बियाह से दिहो त चाहे दी आदमी कहेला कानी सोचत होइन जे कि भइल बियाह मोर करबे का कानी ऐसे सोच के ना देत होइन जे कि बियाह से देबे कनिया तियो जान ल कि फलाना वो ऐसे सीधा छोड़िया नहीं बिना ले ले यो सब का जानी सोच रहे हैं कि भइल बियाह मोर करबे का ये सोच के अथी क देले होइन जा एक कनिया हम ऐसे सेथिए में छोड़ देम हो हैं वे खेला करी के चलते हमार देवर घरे नहीं खने आवते एकदम देखबू त ओनी रहेलन बुझाले साधु संत हो गइलन देखनी हां हम 2-3 दिन देखनी है उ साधु जी के कुटियावा में बैठल रहता हम कहीं के सही आइल होयन नहीं उ घर में आइते नहीं खने कनिया वे खेला करी के चलते अभी तक लोग खेलवड़िया के मुंह देखले बन हमर देवर हमनी नहीं कौन देखले काहे खातिर घर में आइते नहीं खर ना करे के चाहिए कोई के बेटी बनी है ये कनिया चुपे रह ठीक ना अगर तहार देवर पे बिदित न त तोहरो बुझाइते ए दीदी जी का करम हमार देवर के त बियाह ठीक होखे वाला बटुए लेकिन वो जतना मिलत हम सब मैं बड़ियारा मिलत हम लेकिन हमनी के ना हमनी के गरीब घर के बेटी ले आइम जा
जनी गरीब घर के आई तनी इज्जत करी, बोली चाली। अमीर घर के पैसे धन दौलत के घमंड में रह जाई। अच्छा हाँ तो हाँ तो अभी बोलिए निकलता टुए जब करे लगबू न तबे पता चली। जाए दिए दीदी जी, उसी समय जाकर तू कहबू कि नहीं हम हाथना ना हम 5 लाख रुपया दे हम 20,000 रुपया में कोनो बियाह करेला। जाए दिए दीदी जी, हमारा से मत ऐठी जनी रौरा सबके घर के मैटर हटे अपन समझी जा। हमारा देखो कहने यार तू ऐसा बतिया बोल के महमंडे में आगे लाग गइल हटे। हाँ दादा कार रख के बोलनी है जी गाड़ी काहे ना बोललू ह बोला ना बोललू ह कहत कि हम तो गरीब घर के उठा के लेके चले आइम जा बुझाइते नु बाटे। जब करम किस्मत में रही तौन मिली दीदी जी। हाय हाय ना करे के चाहिए जनिया रौ देवर में गलती बाटे है बतावा। वो 5 से 6 महीना भइल बिया कइले मुंह ना देखले होई हन। काहे खातिर मुंह देख ना गइनी हां ना ना कइले होई हन। अच्छा है ना हमरा से बेसी तू जानतौ का आय कह ना 24 घंटा जब आवे तो भौजी कहाँ बड़ू खाए पिएला हम दिही ना हो हम सब अथी करी ना तो तू कैसे जाना तड़ू रखले उखले बाऊ का हमार देवरा के ना भगनी बड़ा इतना अच्छा लोले बन कुनका के नी रखले बट हमरा तो बुझाता होइसन ने ऐसा जन मर्द लालच कर से हमरा खूने खौल जाला जान जाई। अच्छा ठीक है बाटे जब बुचिया बड़की माई के मीठा पानी लियावा तो देता गैया के दिमाग गरम हो गइल बाटे। मीठा पानी के जरूरत नहीं खे ठीक बा सब आओ जैसे सिखावे खातिर रावणी। अरे काय भगवान इनका बुझाता कि धने तो में आग लागल बा हाथ इनका मर के इनका देवर के चुप गइल बा टूट गइल बाटे दूसरा के कमीनी प्रयास करे के सोचताई जा ज्यादा भगवान देखा तो गरीब घर के बेटी बिया हो ओकर भाई छोट बा आ नइखन से दे पाओ तो हता नहीं न टंकी कइले बाई आजा भगवान देखी हम तो बोलत हन तो बाउरी लग जाता। यही कहिए कहाला कि आजकल के युग में ना कोई के विषय में बोले वाला आदमी नहीं खे बोलाऊ के ना चाहिए वो खराब हो जाता। माइले बतियाली पानी के बतेलू ना फोन नहीं करले माई को देखा बाबूजी के तबीयत खराब आना के फोन नहीं कर पाओ। हेलो हेलो हाँ बुचिया हाँ बोल रहा था माई। खुश रह बाबू हम ठीक बाड़ू ना। हाँ तो कैसन बड़ू माई? हम ठीके बानी हो। बाबूजी कैसन बना? अरे उनु के न तबीयत बहुते खराब हो गइल बा और जौना डॉक्टरवा भेज दवाइया चलते डॉक्टरवा कहता पटना ले जाए के का होता सुधार ना होई। ये मैं तो बतावत नहीं कौन जाए कि का केला पर सुधार होखे। अब का डॉक्टरों अपन भरोसे पे न दवाई देवलसन भगवान तोरा ना होसन तो जिंदा कर दियसन काहे मुआ दियसन उ कनियो के भरोसा पे दवाई देसन ठीक हो गल तो ठीके हो गल आ नहीं के ठीक त नहीं के ठीक। अब तो दवाई करावत का तो बच्चिया परेशान हो गल बनी घर में एको फूटी कौड़ी नहीं के जान जी खैला खैला बिन दे यही तरी भय रहता। अपन तू बताव ठीक बाड़ू? कहाँ जाए न बच्चिया तू चिंता मत करी ठीक न बढ़िया अपन ससुरा में रही अपन देखत रही मर्द के सेवा पानी करत रही। एगो बड़ गोतिनी बिया बहिन समाज समान उनका के सेवा करत रही। अरे माई सब कोई ठीक बटो बढ़िया ले हम रही ना सब सेवा पानी करी ना तू बस बाबूजी के ख्याल रखिए ठीक बनो। ठीक बा हम ख्याल लेकिन काहे ऐसे बोला तार बोलिया रोइला नहीं हनावत हुए कुछ ना रे भाई दीदी जी बानी और यहाँ के बानी नो बाबूजी खोले रहना मोटरसाइकिल देवे के हाँ नहीं कि मिले नहीं के वजह से ये लोग घर में तांडव कैले बड़न जा तरह के का कही रे भाई वहाँ के हमारे मुँह नहीं के देखल चाहता हमरा कोनो चीज अपन भौजी ने मांगला अगर हम देवे जाई तो घूंघट करके जाए के पड़ेला। अरे बच्चिया ये बताओ है तना दिन हो गई आ तोर तोर पाउन मुहे नहीं खी देखले ना रे भाई मैं पहचान जल्दी से चले जिम तो अपन आँख बंद कर लिया ना तू ए बाची अब बताओ तू पहले ना बतैलू बाप के वही तरी बा हमनी के तो कहबे कनी जब बियाह के बेरी कहल रही जा ते पाउन खिसियाई ना तो हमारे लड़की के बढ़िया से रकम हम दे हम जैसा ही पैसा कौड़ी हुई वैसा ही दे लेकिन तोरा कंसन ऐसे गत करत हम तो सुन ना बचिया हम एक कट्ठा खेत बेच के हम के लिया के पैसा हम दे देतनी। हेलो पागल है रे खेत मत बेची वही तो हमारे भाई के वो आधार बट रे उतना छोट बा कौन ठीक एकले बतिया तड़ू हो क्या रे बुची छोट के ननदी
का कहता है? दहने मोबाइल दा। हेलो बुचिया। हेलो हेलो कर तो बूढ़ी। कैसे काहे करत नहीं तू बुझी पुना चुआव तारू। फिर ओकरा की सब शोभा नहीं के बुझाए लोग अभी बहुत छोट बानी। छोट बन टका घर द्वारा बेचा जाई का? बेच दो आइल बड़ू बेचई खातिनु। कैसे काहे कहता नहीं जगह हमरा बेचे के रहते जे तुम 700 के ना रहती इतना दुख सह के ना रहती जाइलो। बाप रे बाप बुझा तो ले देके आइल बड़ू ऐसे ही शासन ना सहबू। तारा पे कौन शासन होता हो? ये देखे नहीं खेल हमरा मजबूरी बाटे हमर भाई बहन की मजबूरी रे ऐसे वो लोग ना देलन जा ना दलन तो सकार हूं के नानू चाही कि हाय दे दम हाउ दे दम। नहीं के बुझी जी फिर सबके मालूम बटे कि हमर पापा के कितना तबीयत खराब हो खाली तबीयत न मर जाई बूढ़ा त ठीक रही। मोबाइल है चलावे के तारा औकात बा? भिखारी बाप के बेटी कहीं की ले लेता ई मोबाइल इनका के भैया कैसे बुझाता चार्ज में लगल रहल। ई कैसे मोबाइल उठा ले ली टूप देना भाई भाई मैं से बतियावली मैं से ही नहीं कहा कि दे 10 स्कूटरवा बड़ा भाई बाप माई वाला सब एथी हो गइल बाटे। आई देखा कभी कहिए से मेरा कहले बानी करे तनका कोड़िया दिहे रे तई बुजरी के सुनैते नहीं खे। हां यही पता के झोटवा लसार के मारत कहि के देखा गोतिनिया हमरा के अभी नया नचर बनी त ओही में मारत रहतिया। हैं अच्छा ठीक भाई और ज्यादा दिन कुछ दिन समय रह गइल बाटे दूध के दूध पानी के पानी होइए जाई। भौजी का जी बबुआ जी पैसा तो गाड़ी भाड़ा के गाड़ी में लगे हाँ तो हम जाना बाहर बाहर का कर दे तनी तब कहिए रहा ओकर मुंह देखियो ओकर हम मुंह देखियो हैं के कहता ओकर मुंह देखे ना खातिर हमरा जी? बर्दाश्त नहीं भौजी हम जाता नहीं बाहर रह मुझे बाहर निश्चिंत से रहब। ये बबुआ जी 1 महीना के टाइम देले बिया ठीक बा जैसे उतना दिन इंतजार कइल जाने इंतजार ए बस 1 महीना और इंतजार कर ले। अरे ना यार ओकरा बाद तो एकरा दूध के दूध और पानी के पानी पता चलिए जाए। छठी के दूध ना याद करा देनी तो हमरो नाम नहीं को बियाह समझ जाए। को 22-23 को बियाह हम छटनी तब जाके एकरा से बियाह कनी आय आई ये हम बिना गाड़ी खाती आय साइकिल पर चौक दनी कोनो कहता कार तोर बियाह भइल बा तोर गाड़ी दहेज में ना मिलल आय हम एकर मनहु सकब देखो देखी चाहत बड़ी समझ जा। हम तो समझतनी ए बबुआ जी हम समझतनी कि रौरा ऊपर का बीतताटे लेकिन का करी कुलाव छनी के त इतना मारतनी इतना बोलतनी लेकिन उ नइखे समझत हम का करी। कैसे को बियाह इतना भइल ते कहनी है तो कहत ए दीदी जी जाई दी टेंशन मत ली 1 महीना खाली हमरा समय दे दी हम अपना माई बाबू से कहले बानी। अरे जन हाथ ना दिन में ना दरस तो का 1 महीने में का खा के दी कहां से लई अच्छा जरा कर ले समय पता चलिए जाई ना दिखन फोन ना हटा कोई ना। दिक्कत नहीं पैसा तो हम जाई बाहर बढ़िया बैठे पागल हनी नइखे कही जाए के ई घर ठीक के ना? घर के कुफुत ले बढ़िया न के बाहर हम रहती तो जाए दी रउआ ओकरा से बोलम बतियावन मत हम बानी ना जी हां खाना हमरा से मांग लेम चाहे स्नेहा पूछी से मांग लेम ओकरा से कौन जरूरी बाटे बिया तो अपने बनाओ खियावा सब कोई के इहे न करी हां ठीक है बा 1 महीने में नाइन गड़िया नो तो देखो कौन तमाशा हम लगाओ तनी। ये दादा ये मैया ये कदम खतरनिया के लाज शरम तो हल ही नहीं के नहीं करे बाप माई के लाज शरम बाटे इतना फोन जाता है इतना बातचीत सुनता ऐसन लेकिन तपर भी होने का हिया गरम का कही हिया गरम तो धोखा पी गइल बैसन महल देखत है जाके महल में हमार बेटी जाके राज करी राज हम कर दे हम सेठिए में हम छोड़ दे हम ओकरा उ का चाहतिया क्या ये खा के पलंग तूड़ी तो पलंग ना तूड़ दे मुँह के हम ठीक ना ओकरा इतना हम काम में कराएम ना बबुआ जी वो अपना ही थाक गत जाई ये समझ थाक जाई नो तो मिजाज हमर ना काग बकरा जान जी हमरा खैले बनी कहां खले बनी अभी चली तक खरे हम जितनी जब वो ठीक तक खाना एथी होई थे आप चली हैं? चली छोड़ी हटाई 1 महीना इंतजार करी ओकरा बाद सोचल जाई हां ए नीलू बचिया केने बाड़ू हो के हां हम तार माई आवा मेरी माई बोल ना तनी मैं खुश रह बच्चे खुश रहने वाला
भगवान बनैले रह मैं तू कहाँ खाती है जी आ बोले बाबूजी के छोड़ के घर के बटे करे खाते उनकर आगे बुचिया तार दुख हम सुनती त हमरा रही ना गइला तारा बाबू ले कह के खेत में चरा के लेके आई मनी हदवा पैसा दवाई में लगा के हमार दुख बाबूजी के दुख के आगे कुछ नहीं के अरे हम कैसे ना भागिन बेटी बनी रे जिंदगी और मौत से जूझता हुआ जाने बचिया हमारे घर में सर तार जिंदगी बस जाई ना हम नहीं खाते कुछ बात बा ई हालत में तो चिंता मत ई हालत में तो हमरा तेरे के चाहिए तोनी के हम ऐसा बानी कि हम तोनी से पैसा लेता नहीं ज्यादा बचिया तू निमन से रहबो त मनियो के निमन से रह तू रोवा मत देबो खनी तार को तिनी कहां भाई बोलावा पैसा दे दी हो काट अपना चुरा ले बड़ू हो बुढ़ी पैसा लेके आई बड़ू हां हम लेकर बन अपन भौजी के बोलावा बड़की भौजी के अपन भैया के बोलावा हाँ तो चुप ना कटवा तू लेके आई तो चुप रहो भौजी भैया हाँ दीदी आवा है ने नत रो बाजी कहाँ के मतलब जी क्या गुनाह जैसा रो रहे हमरा घरवा में ए जीवन कोनो मरल हेराई नहीं खे मातम नहीं खे मनावे के का बात बा बोला ले के आइलो ना सब पैसा बचिया सुना का सुना खेत बेचल एको काम होई नु तो हमको के लिए ले जाइए संग हे बचिया तू एगो लड़की बड़वा तना ना बोले के अभी छोट पर तारा बुद्धि नहीं थे खइबू एगो उका लोलार पर के सिखैली ना बारू लोला चलावे खातिर कहा ना ढीला भाषण ढीला का कहो ए दीदी जी तनी जोरन दीदी कहाँ बनी आई के आई बताना कि नहीं बोला ना तनी हमारा मारो ना इन लागम रहेगा अरे वो तो वो कन्या तनी जोरन खाती नहीं जीरो रा घरा में नहीं के अभी जोरन जाता घरे अपना काहे रे वैसे बोला जा जा बाद में ले लिया लेके जाए हम जाना तनी वो हमरा के काहे भेजा तनी यहाँ कनिवा की माई कुछ बोलनी का जी का बोलले बनी ए बचिया हैला खेत बेच के आधा पैसा लियाइल बनी आधा पैसा अपन मरद के दवाई में लगा देले बोले बनी तो वो कनिवा देखो तो आधा बा हैं हां हेलो हेलो बुचिया हाँ भैया चाची ओजे गइल बिया तोरे की हाँ हाँ मां का बोली चाची भी बड़े कि दहट के बड़े ना मां ले भैया तनी हट साइड में काची बोलो चाची के बता दे चाचा नहीं खाना बोझल भेज दे उनका के बताइए मत चाची के अभी कुछ हो कह दे तबीयत खराब बाटे का बोले रे बचिया का बोलो हो का बोले बचिया बताओ ना का बोलो का बोलो का भाई बताओ ना आया मैं बाबूजी उन्हीं के छोड़ के चल गए का भइल हो चुप रहू बाबू भेगा वही है आइए मैया जो रोए गोरा से कोनो फायदा नहीं खे ओए ने ठीक देखो ना माल कहाँ है माल कहाँ बा पैसा पूरा देबू तबे देबू हैं हे बबुआ हे पाउन ले लो रस ले हे बचिया हमर के दवाई चाहिए और भटा के पते कौन हमरा से मतलब नहीं बाल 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 अरे वाला के छोड़ दे जे गोला हे भगवान आइए दीदी जे बड़ी पापी बनी है दादा इनका मरद का बना पैसा का बोल ढेर तो कल भर देता तू अपन घर चल जा जा लेता ए हिम्मत कैसे है रे अरे तू रख जाए दीदा बाद में पैसा के लेन देन करम जा अरे हमारा के हो गया रे अरे क्या है जी के रमा कमाई चल नहीं कहाँ बा चल माई ये कैसे रह जाए माई बबुआ कैसे नहीं माई करे जावा अगर घर से बाहरी कदम रख रे ओकर हाथ तू समझ जाइए खबरदार दीदी जी अरे आई बहुत तो हो दिया गुलाम। कोई है मार के फाड़ दे मौगी है हां खबरदार खबरदार हमरा तर कोनो हक नहीं है बुझाइल तोर बाबा को नौकरी करे अगर माल चाहिए माल अरे हाँ। तोरा नियम दोगला पर हला से अच्छा के कुमार रह जाए
भाई दो गला कौचे भौजी हमरा के होई कितना के लोग हाथ कारण ये दुष्ट पापी के साथ रहल पाप बाटे। अरे हमर बाप मरल बा तेरे के पैसा लो बता। हां तू बात ना मैं चुप रह। तू बार-बार हमरा के होत रह के तोरा पे ना रहम तोरा पे ना रहम तो दहेज ना मिली एगो फूटी कौड़ी ना मिली। अब तू हमरा के ना हम तेरे के छोड़म सूद समेत हमर जितना दहेज के पैसा दिल बा उ जितना खर्चा भइल बा उ जितना दिन जे हम रहल बानी तर झूठा थरिया मंजले बानी उस सब के मेहर तो तेरा भरे के पड़ी एगो सहे के आ तो केला गलती कर ले बड़ा तू लोग माई तो चुप रह लिखा जा माई तो चुप रह अमूरा दीदी जी अरे दोनों मेरे की बेटी वाली अरे शर्म करी रे अरे हमार बाप मारल बा जी कोनो मजाक ना हो अरे का करम ले बाइक लेके का कर अरे हमारे बाप से जिंदगी के पत्थर के बानी के बकाया रखा कि बाइक का पैसा हां थोड़ा दीदी तो पता है इतना छोट बने दिमाग नहीं कि लेकिन जब ना दिला बड़ हो चाहे जिना दिन होला एगो महदारी बनल तो ये रहा ई बात के पता चली और भुला जाए कि हम रौर को पत्नी रही रौर हमार पति हनी हमार चेहरा रौर नाते घर चाहत रही ओकरा से कठिन समय एगो औरत खातिर कुछ नहीं के हो सका लेकिन हम बेसहानी अपने बाप की हम भाई माँ गद्दा भिखारी सब कुछ सुनने की जायदा हमारे बाबूजी कह के नहीं खाने ले ये से उनका तबीयत खराब है उनको देने का भी औकात नहीं के तब पर भी हमारे माँ खेत बेच के लेके भी तो लोग के दहेज वाला पेट भरे खाती लेकिन तू लोग तो इतना पापी हो जाए इतना पापी बाबा जा अगर हम जान भी दे दी ना तो लोग के पेट ना भरे मैं तू चलो मैं ना कने ऐसे मत करे कने हम जाना तो नहीं हमरा से बहुत बड़ गलती भइल बा कने हम जाना तो नहीं कि हम माफी मांगे लगे ना के कने लेकिन हमरा के माफ कर दे कने हमरा कुछ ना चाहिए हमरा मोटरसाइकिल ना चाहिए हम बाबू जी के मुंह देखत रही कन्या यही की वजह से दीदी जी हम अपन बाप के मुंह देखत रही और कई गुना ज्यादा हमरा इनकर मुंह से ज्यादा पसंद हमारे बाप के मुंह बा ना मत जा देखो कन्या ऐसे मत कर कन्या हमनी के चले गए तार बाबूजी के खबरदार हमारे बाप के नाम भी अपना जुबान पर वाला लगी तो वो सिर्फ हमार बाप हो राव ना जाए दादा जा हमार बाप हो राव ना चल काफी तो पता भाई जाए दादा के बाद ये घर में हो ना कदम तक ना रखो ये बात कला के पर भेजवा दे साइन कर दवा दियो अरे जाई जा रहा सब चिल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाहिए मेरा पता ना अभी करेला कोई के बेटी को शरम लागे के चाहिए मरद के नाम पर कलवा खानी चूड़ी पहनी है बबुआ जी बबुआ जी हमनी के भगवान कभी माफ ना करियन बबुआ जी वो घर से खिसिया के गइल बिया लेकिन हमरा के अपन ससुर के मुंह देख जाए के पारे बबुआ जी हमनी सब कतरा मेहनत ले बियाह भइल है एगो बियाह भइल वो हाथ से बेहाथ हो गइल भौजी बुझी जी चलिए के हम मानिए करके चलो जा